महाराज ने धिन हो। पूर्ण ब्रह्म परमात्मा राम जी महाराज ने धिन हो, धिन हो। प्रथम वंदन गुरुदेव जी, जिन दियो नाम तत्सार। द्वितीय वंदन राम जी, भरम विकार। तृतीय वंदन सभी संत जन, अनंत कोट जन-सार। जाकी पसरज परसता, हंस उतर जावे पार। शरणो सतगुरु दयाल को, मुख हृदय नित पति संगत साध की, आजीवन मोक्ष सुख राम। सब धन कर्म कटाय, सात समुद्र सही करूं, सतगुरु गुण लिख्या निजाय। सतगुरु सुखराम जी महाराज ने, सतगुरु सुखराम जी महाराज। राम सभा में राम राम सा। अबार हेम जी संत आपां ने समझाया ज्यूं गजराज गज समझायो, अपनो बल ले तुरंत बतायो। संगत गधा भूल गयो आपो, गज मत छोड़ गधा मत थापो। देखो, बहुत ही जोरदार दृष्टांत है आपां ने समझावण वास्ते। एक बार कांई हुयो, कोई हाथी रो टोलो जावतो जावतो बच्चियो पड़ गयो एक खंदेड़ा रे मायने, वो बाहर निकलियो कोनी, वो लारे रह गो। उणने गधो आपरे हाथे टोले, गधा रे हाथे टोले, ने वो कुम्हार आपरे हमेशा ही माटी लादे। जब उणने नाम पड़ाई दियो गधियो हाथी। जब वो कहे, ठीक है, म्हारो नाम तो हाथी तो हूँ जको उणने गधियो एक नाम पड़े, पतो जुड़ियो। यूं मन में पोमी जाए ने गधो बेवे बेणे भेळो भेळो ने हमेशा ही ले जावे। आखिर में ने एक बार राजा रे दरबार वो गधो आन देखियो, नी हाथी आन देखियो इण गधा ने भेळो। जण के, ओ तो म्हारा परिवार रो, म्हारी जाति गोती रो, भाई तू अठे कांई करे यूं? उणने पकड़ने की कोशिश करी, पण वो धके न्हावे, डरतो। अरे न्हा मती, अरे आप हाथी हो, इण वास्ते मैं न्हाऊं। अरे तू ही हाथी है? के नहीं, नहीं, मैं तो गधियो हाथी हूँ कोनी, क्यों आपो भूल गो। और दृष्टांत किण माथे है, सब आपां ने विचार करनो पड़ी। यूं करतो करतो माडे उणने घेर घुरान लान ढाबियो, ढाबियो न बुचकारियो न करियो न हमजायो। जण वो थोड़ो डरतो ढबियो, के खावे तो कोनी, मोटा भले ही दिखो। यूं करन तालाब माथे लेगो, तालाब माथे ले जान के देख, तू ही हामी देख, केड़ो दिखे? के सा ठूंड है आपरी ज्यूं ज्यूं म्हारी ठूंड है। अरे तू पाणी घाल ऊंचो उछाल, मैं उछाल्यो कोई उछाल दियो। हैंग बातां बताई दी। अब तू कुण है? के हाथी हूँ। के तो गधियो हाथी हूँ, के ऊंचो हेगो। क्यों उण बात ने समझ में आयगी। जण जान के गधड़ा ने पटक, गधड़ा ने पटकिया, कुम्हार ने पटकियो, हैंग अठी उठी न्हायगा। क्यों न्हायगा? के उणमें आपो आयगो, समझ में आयगी। अबार हेम जी संत बतायो, आपां खुद सब आपां आपो भूलियोड़ा हां। आपां कुण हां? परमात्मा राम जी रा अंश हां आपां। पण परमात्मा राम जी ने भूलगा। ज्यूं हाथी हाथी में जाओ। बहुत ही जोरदार साख है। अब हम जो पाछे लिखा देखो, ज्यूं गजराज गज समझायो, अपनो बल ले तुरंत बतायो। तुरंत आपरे बल में लिया। संगत गधा भूल गयो आपो, अरे गज मत छोड़ गधा मत थापो। आपां ही हरेक रे समझ में, हरेक रे साथी कर लिया, आपां आपणो आपो बिल्कुल ही भूलगा, हमजिया कोनी। अरे जको जको गधिया हाथिया री आपरो आपो समझ लियो, बे तो पार वेगा। अरे नी समझिया, अठी पड़िया रहो, कादा कीचड़ में खावता रहो न पीवता रहो, कोई पार नहीं। इण वास्ते आपां ने समझणो मौको एड़ो है। एड़ा संत, अबार हीर जी संत, हेम जी संत कह्यो, भई अठे एक ही नी समझिया, बे समझ जाता तो इण पंडाल में ही कोनी आवता। अठे आवता ही कोनी। क्यों? बे अपनो भाग आज तक जागृत नहीं करियो और न बे हमजिया। आगे कांई समझावे देखो, पटक्यो गधा कुम्हार ज मार्यो, सब आपो गजराज संभाल्यो। गधा ने पटकिया, कुम्हार ने पटकियो। जब वो जाय बंध्यो दरबारा, खान पान उत्तम सब सारा। कई वियो, पछे उण दरबार रे हाथी रे जोड़े बांधियो, अरे अच्छा खाणा पीणा मिले, अरे मोरा माथे टाकियां पड़गी, जब टाकियां हौळ वेगी और भार ऊंचावणो नी पड़े। आपां ही उण देश में जाता रेवां, राजा रे दरबार बन जावां, तो आपां ने पछे अठे कोई खपणो हपणो जरूरत पड़े कोनी। कर्म रूपी टाकियां मिट जाई। सब मिट जाई। आपां ने कितनी टाकियां है, अरे कर्म पतलो कितो है, कांदा री फाड़ी रे बीच में एक पतली सी झिलकी आवे, हावी पतली हावी, आप यूं कर ले तो वा पूरी मिट जाए, समझ में नी आवे, इतनी है। अरे इतना कर्म पतला है, ध्यान लगान सुण लीजो। संत लिखे देखो, करणी करो तो चोखी करो, अरे बुरी विचारो नाय, कसर पड़े जेड़ी क्यों करो, ओछी उम्र माय। देखो, करणी करणी बहुत दूर है, पण गलत करणी रा विचार ही मत करो। विचार करियो तो आपरे कर्म लागा। इण वास्ते आपां ने करणी करणी है तो चोखी करणी है, कर्म चोखा करणा है। जणे तो आपां आपां रो आपो समझ जावां, और नहीं जणे संगत में आया जिते ठीक है, और बाहर निकलिया आपां उणो ठीक है, उण ढूंगा कठी रा कठी जावां न, कठी रा कठी करां न, कीं रा कीं केवां। देखो चैन जी नींद आ गई, चैन जी नींद मत लो भाई। संगत में आ 2 घंटा की नींद लो, जणे काम चलण वालो बिल्कुल नहीं है भाई साहब। बात कर्म की गई तो कर्म झेल ले। कर्म है तो घणो है। आगे के समझाओ देखो, यूं हंसा कूं के समझाऊं, महाराज सता रूप में बोलिया देखो अठे। कई केवे, यूं हंसा कूं के समझाऊं, अपनो स्वरूप माय दिखाऊं। देखो महाराज लिखी जको देखो, अरे एड़ी सरल भाषा में आपणा केड़ा भाग तेज, जको आपणो जलम ही अठे वेगो हाव कने। अगर कठी आगो पाछो होतो नी, तो कई करता, जायज तो ही कोनी। यूं तो भरम और नहीं कोई, आपो भूल रया यूं सोई। ए हंसा ने महाराज समझावे, अरे आपरा स्वरूप माय मैं दिखाई दूं, अरे आप भूलो मत, शरण में रहो, भजन करो, सिमरण करो। अरे अबार हेमजी संत बताया, कई बताया कि नैनो भणनो पड़ी। कोई भी काम कराणो होवे तो कई करनो पड़ी, नैनो भणनो पड़ी। शरीर में तो मोटा ही हां, किता 6 फुट, 5 फुट, 5.5 फुट, अरे भणगा रावण हेठा, तो आपणो काम एक नु चलण वालो है नहीं। संसार री बात में ले लो भले, कोनी चले। राई रा बंट 20, अरे 20 ने 19 पाड़े धरो न 20वों लेवो, उणरा कितना करना? 30 टुकड़ा। अरे नाम निशानी मिट जाए, इतो छोटो भणनो पड़ी, जणे काम चली। देश देश का हंसा आवे, न्यारी बोली बैण सुणावे। अजर लोक का वायक न्यारा, अरे बिरला लखे शब्द संसारा। देखो, अठे कई प्रकार रा, कई तरह रा आदमी आवे। महाराज लिखे, अलग अलग बोली बोले, पण अजर लोक का वायक न्यारा है। बे अगर समझ ले ही नी, भले ही सिंघल साहब मौजूदगी में हा उण टाइम कहता कि 20 आदमी आज री तारीख रे मांयने अमेरिका में राम राम करता। अलग भाषा ही, अलग देश हो, पण सिंघल साहब रा परिवार उठे रेवता, वे भजन करावता। उण टाइम कहता 20 आदमी आज राम राम रीति भजन कर रिया, उण देश रा अनुभव कर रिया है। तो आपां भी अलग अलग देश रा हां, पण भजन आपां ने रीत पांत वो करनो पड़ी, शरणो लेनो पड़ी। शरणो लिया बिना काम चलण वालो बिल्कुल ही नहीं। विचार कर लो, कीकर करो, कुण हमजाई? अबार हेमजी संत बताया कि कबीर पंथी आदमी हा जको माने पूछे भाई कई करां, जिने बतायो कि हंसा शब्द साधना कीजे। कबीर साहब री बात है बिल्कुल सीधी, बे कोनी कह्यो सत्संग सत्संग करो। हंसा शब्द साधना कीजे, जिण शब्द नैण चंद प्रगट जावे भाई, वो शब्द ने हाथ मान लो, अरे वो ही शब्द रटजो, बाकी शब्द काम नहीं आवेला। और जब तक नैण चंद प्रगट नहीं है, जब तक आपरा जीव रा कोई धणी नहीं है, बिल्कुल सुनो है। सुनो कठे जा सके? अबार सुनो ढोर कठे जावे, और धणी वे जगह ने कई करी, वो हागी ठोड़ ली जाई, बांधी, पाणी पाई, वो करी, और हुनोड़ा ने तो आपां ने हुनो नहीं रेवणो है। ने प्रगट करावणो है। उणे बाद में वजन कमती ज्यादा वे तो आपरा जलम ले ली जाई, पण आप 84 में जावण आळा नहीं हो। महाराज छाती ठोकने कह रिया है, सता रूप कह रिया है, एक जलम, दो जलम, तीन जलम, चौथे जलम उण जीव ने तबला चौड़े धाड़े बजान में मोक्ष में ले जाओ। महाराज ने धन्य हो, धन्य हो, धन्य हो। चौथा जलम ने क्यों ले जाई? के उणने धणी करियोड़ा है, वो धणी उणने छोड़े कोनी। आप रात रा हो जाओ, वो जगा देई, 3 बज गई है भाई साहब, बैठा जाओ, भजन करो। अरे देखो मुसलमानां में अजान करे शाम रा हुवे उण टेम, बे कांई करे? हूता बगत पहली परमात्मा ने, आपरे जिन किने माने याद कर परा, पछे आपरे बे हुवे। अरे कीं काम करिया पहली बेगा उठ परा, भले नमाज पढ़ परा, बे आपरो काम शुरू करे। अरे आपां उठिया ने आंख्यां मसली ने ए दौड़ गया परा। उठिया पहली संतां को प्रणाम, हो महाराज रक्षा करो, वो करो, वो करो, माता पिता ने प्रणाम करो, धरती माता ने तीन बार प्रणाम करो, पछे आपां माचा पग नीचे धरो, तो आपरे कदी तकलीफ आवण आळी है ज नहीं। है जो ही कठीने जावणो ने कीकरी उठ जावो ने कांई करो, हेवड़ा कर दिया, हेवड़ा करणो काम चलण आळो है कोनी। हर मुसलमान तीन नमाज पढ़े और चले काम करे। दोपहर 2 बजे। नमाज तो पढ़ लियो के, तो नौकरा बैठ के भाग रहो। भाग लो। और मंगला है, रोड माथे संतो वो बैठे। रोड माथे। धर्म तो, धर्म क्या का मतलब, धर्म पक्का रहो। हाँ। अब देखो। बारो धर्म है वो कच्चो ही है। वो कच्चो ही है। मैं बल्ली घेरो पक्को। पक्को। आगे लेके दुर्भाषिया बार संत हम समझायो। दुर्भाषिया नर जब चल आवे, आप समझ औरां को समझावे। अमर लोक की बैठक ऐसी, हले चले नहीं डोले तैसी। दुर्भाषिया किने केवे? दो भाषा जाणण आळो। जैसे आ इंग्लिश वाला आवे, हाथ फिरेगा, पण हिंदुस्तान रा आदमी, बे दो भाषा इंग्लिश भी जाणे और हिंदी भी जाणे। जरा हमजावे के साहब आ बात आ कही है, आ बात आ कही, आ बात आ कही है। उणने दुर्भाषिया। अपणे उण देश में कुण जान देखन आयो पहली? सतगुरु सुखराम जी महाराज आ बात जान देखन आयगा। सतगुरु सुखराम जी महाराज दुर्भाषिया बणिया और दुर्भाषिया बण परा उठा री बात आपां ने सिखाई। और आज भी हंसा भजन कर कर कई दुर्भाषिया बण गया है। उठा रो ओ देश है, एड़ो है, एड़ो है, एड़ो है। अबारे कियो के कितना ही हुरज चांद कर लो भेळा, प्रकाश नहीं वे। अरे आपणो खुद रो प्रकाश, आ बत्ती चमके कोनी चमके? इणी प्रकार आपणो खुद रो शरीर पलकमान है। वो देश उठे पेड़ पौधा एड़ा पलके, मकान एड़ा पलके। अरे आपणे रूं रूं इतो प्रकाश है। जण के सहस किरणों रो सूरज उग्यो, म्हारी हेली मंडल उजाला हो। देही बंधे चढ़े आकाशा, उतले नैन सून घर वासा। त्राटक बंद लगे जब सोई, नाभि पवन सीण सो होई। शरीर में भजन करता जणा आपरे तीन जगह बंद लागी। जलाधारी बंद लागी, वो नाभि में लागी। अरे उत्तानपाद बंद लागी, जको मेरुदंड में लागी, और त्राटक बंद लागी, वो कठे लागी? एक ही नहीं बोलिया, त्रिकुटी में लागी। अठे आया पछे बंद लागी। अरे तीनों ही बंद, जो बंद खुलावणी विधि जाणे तो खोल सके, अरे नहीं जाणे वो आपरा हाथ नहीं मुड़ी सारे इन करता रहे और राम राम करना मुंडा हूँ बंद हो जाई। माने हनुमान तिवारी मते एक बाई यूं ही भजन करने बैठ गई, कोई करावण वाळो नहीं। अबे वा मुड़ी जाए, विधि कुण जाणे। पट मैं फोन करियो भाई सा ने, अरे भाई सा, के इन भजन करावे कुण गोकुल जी? मैं के भजन कोई नहीं करावे सा, तो मनु करती करती यूं करन ढूकी। के फोन कने ले जाओ, फोन कने ले जाओ। 2 मिनट में बा पाछी आपरा हाथ पग भांगती भांगती सीधी बैठ और राम राम करना शुरू कर दिया। कह दियो, तू आज ध्यान राखियो। कौन बड़ी से खोल दियो। रेचक पुरख यूं बकन्या ध्यानी, अरे अजर लोक की आस लाणी। बेटा हले चले नहीं कोई, अरे मुख दे चूपक बातां न होई। देखो महाराज कई समय रेचक, पूरक, पूरक। अरे अजर लोक री एड़ी एड़ी सैलाणियां आपां ने संत बतावे। अरे आपां का कोई नया आदमी ने कह दो, अठे संगत कोई दो चार बार हुण लीवे तो ही वो समझ आवे। हाव नवा आदमी ने कह दो तो गेली गेली बातां करो, एड़ो कोई उठे हेवे कई? कुण बतायो, कुण हमजायो, हमझ में नहीं आवे। जबकि संगत हुणेड़ा आदमी ने तो ठा है कि भाई आ बात है। अरे भजन कर लियो जको तो वो हंसतो हंसतो धके दूजा ने बतावे। एक डेढ़ में सत्संग ही एक दिन उण टाइम में कई ने लाबू जी नाम रा उठे देता ने कने पर ढकला पाड़ी गाँव। 80 परे डोकरा। के संतां, तीन लोक, तीन लोक करो, नहीं, 3 घंटा में करो, कोई तीन लोक में भजन हुवे के? के मैं बैठूं, के कोई बैवण वाळो है के मैं बैठूं 4 घंटा मने करो, तो 2.5 घंटा में डोकरा रो अनुभव हुयो पूरो। है जा? जबकि देखो, अठीने तो उणने भाग खुलणी टाइम आयगी और अठीने एकदम री आयगी। दोनों बातां देखो, लिगन ही सही है, जण काम चली, लिगन ही कोनी, राम राम करे कठे नहीं, भले 4 घंटा बैठ जाओ, सुरता कठे नहीं जान, शब्द कठे नहीं जान, भजन कठे नहीं करे, तो उणरो काम वेतो कोनी। नौ दरवाजा काल का बासा, अरे 10वें द्वार अमर है वासा। मासुन में सब जाय समावे, उद बुद बात कहण नहीं आवे। वस्तु बांदगी ले कोई आया, यूं हरिजन ने बैण सुणाया। देखो महाराज लिखियो, शरीर में नौ दरवाजा है, नौ दरवाजा रे मांयनूं जीव निकली तो वो सीधो काल मुंडा में जाई। और 10वें द्वार खोलन कोई जाई, वो परमात्मा रे देश में जाई, सतगुरु सुखराम जी महाराज रे देश में जाई। कुंभ भंवर गुफा लग जावे, जहाँ कोई जुरा काल नहीं आवे। भंवर गुफा ताईं जाए परो, तो महाराज के उणने काल नेड़ो नहीं आवे, जन्म लेवणो पड़ जाई। छठ कंवला छठ चक्र छोदे, अर गुरु के ज्ञान मांय प्रमोदे। महाराज लिख दियो, मासुन में जाय समावे, उद्भुत बात कहण नहीं आवे। मासुन ताईं जाय परो, तो वो बातां कही कही तो ही बे कहवण रे मांयने आवे कोनी। ध्यान बंध सो चैन दिखावे, बूटा में सुभावल आवे। बिरखा सुख कहो क्या होई, सीखत ज्ञान सबे सुख होई। महाराज लिखे, ध्यान बंध है वो चैन दिखावे। अरे बूटा में अठीने बरसात बरी जणे कई ठा पड़ी आपां ने, बावळ आवते ठा पड़ जाई के बरसात है। और जको भजन वियोड़ो है, वो मुंडो शब्द बोल ही नी तो ठा पड़ जाई के इने भजन पूर्ण भले होई मती, ठा पड़ जाई के वो भजन करियोड़ो है। ज्यूं बावळ आवते ठा पड़ जाई के अठीने आगे बरसात भी है। अमर लोक सूं मैं चल आऊं, अरे झूठ साच को न्याव चुकाऊं। परम भक्ति बिना मुगत न होई, धाम भजन बिना जावे न कोई। महाराज सता रूप में बोलिया है, अमर लोक सूं मैं चल कर आयो हूँ, अरे झूठ साच का मैं निवेड़ा कर रियो हूँ। परम भक्ति बिना मुक्त नहीं होई। भक्ति और परम भक्ति करिया बिना आपरी मुक्ति नहीं वेला। अरे धाम भजन बिना जावे नहीं कोई। अरे उण भजन बिना उण धाम रे में कोई जाय नहीं सके। ज्यूं आप सब बिराजिया हो, सब हंसा हो, हंसा बिना तो आ ही नहीं सको। और थाने बणनो कई है, परमहंस बणिया बिना उठ नहीं जावला। थे जाण लो, मने हंस कह दियो, वो तो ठीक है, पण अठे ठीक करने को काम नहीं चलेला। आपने परमहंस बणनो पड़ी, परमहंस बण और पछे उण देश में जाओ। इण वास्ते आपां ने सबां ने परमहंस बणनो है। अरे परमहंस बणने वास्ते एड़ा संत विराजिया है, ज्यूं चंदन उगो बन में बावनो म्हारी हेली, सारा ही चंदन हो जाए। कितो बावनो, बावनो किण के? छोटा ने, छोटो है नी, इतो मोटो नीमड़ा हिमड़ा वे, तो ही गुण नी, पण छोटक्या में गुण है। तो आपां ने बीच में आज चंदन उगोड़ा है, ढील करो ज मती, भजन कर लो और उण देश में चाल्या जाओ। हेला पाड़ कहूँ जग माई। देखो, सता रूप हूँ। अरे बिना राम कहूँ मुगति नहीं, एक आचार उत्तम घर जावे, अरे परम जिग इंदर लोक सिधावे। कई लिखे देखो, हेला पाड़ पाड़ मैं थाने कह रियो हूँ, आवाज लगा रियो हूँ, राम जी रे बिना आपकी मुक्ति नहीं होने वाली है। और कर आचार उत्तम घर जाओ, अगर अच्छा काम करो, अच्छा विचार करो, तो आप उत्तम घर में जाता रहो। और धर्म यज्ञ इंद्र कहवाओ, अगर आप धर्म पुण्य यज्ञ करोला तो कई बणो, इंद्र बण जाओ, पण उठे भी मुक्ति नहीं है। अठे देखो, आपां बोर्ड कितना साल रो आवे? 5 साल रो। और उठे कने पलटे, एक इंद्र 100 यज्ञ करे, एक इंद्र बणे। कितना यज्ञ करे? जणे एक इंद्र बणे। अरे राज कितो करे? 72 चौकड़ी। कितनी? 72 चौकड़ी राज करे। एक चौकड़ी मोटी कितनी? बता सको? 43 लाख और 20 हजार भरी एक चौकड़ी। एड़ी एड़ी 72 चौकड़ी करी, पछे उण इंद्र रो राज उतर जाए, फिर दूसरो इंद्र आई। इण वास्ते धर्म और यज्ञ करोला तो इंद्र लोक सिधावोला। आगे कई लिखे देखो महाराज, बहुत ही जोरदार बात, आप सुणता ही रहो। अगर आपने तिर लागोड़ी है तो तिर मिट जाई, भूख लागोड़ी तो भूख मिट जाई, ध्यान लगा सुणो जणे तो। आगे कई हमजाओ देखो, तीन लोक में भुगते सोई, शुभ सो कर्म अशुभ संग होई। तीन लोक में भुगतणो पड़ी, फिरणो पड़ी। बहु प्रकार करे नर कोई, अरे कर्म भजन बिना गले न कोई। आपरा किता ही कर्म करोड़ा है, किता ही जीवां री हत्या करोड़ी है, पण भजन बिना बे कर्म आपरा गलण आळा नहीं है। आप कितो ही पुण्य कर दो, पुण्य धर्म गल जाएगा ही थारो, कर्म कटे पुण्य नहीं कटे। बिल्कुल सत्य बात, नहीं कटे। क्यों? किकर कटी? सतनाम हृदय बस्यो, अरे भयो पाप रो नाश, ज्यूं तिणगारी आग री पड़ी पुराणे घास। देखो, शब्द में तो ध्यान लगाओ। अरे गोचा लकड़ा ही बळे, पण बीने जेज कितनी लागे। अरे पुराणो घास में तो पड़ता ही एकदम साफ। इणी प्रकार आपने भजन रूपी तिणगारी कर्मां माथे ने हेंगणी पड़ी, तो आपरा कर्म एकदम साफ है जाई। देखो, बुशर्ट ने उस्तरी करो, जणे केड़ा री करो, बढ़िया धो धुवान के मेला री उस्तरी कर दो। उणने साफ करो, धो धुवान साफ करने पछे उस्तरी कपड़ा री करो। इणी प्रकार आपां बिल्कुल कर्मां ने साफ कर दो, पछे आपां ने भजन रूपी उस्तरी करो, पछे आप उठे उण देश में जाओ परा। महाराज ने धिन हो धिन। कर्म भजन बिना गले नी कोई, किता ही कर्म करने गले कोनी। सोगी मैल द्रव्य ज्यूं घाले, अंतर भजन कर्म सब जाले। घर में लाए लगे जब कोई, अरे डोरा रस्सी रेवे नहीं कोई। देखो महाराज, दृष्टांत दियो सुनार रो। सुनार कितो ही होना ने तपाओ, उण होना रो पाणी नहीं बणे। कई नेकणी पड़ी? सोगी री सिमटी नेकते ही बा एकदम पाणी बण जाए। इणी प्रकार आपां भजन रूपी तिणगारी में नेक दो, आ सोगी नेक दो, तो आपणा कर्म साफ है जाई। आगे लिखे देखो, घर में लाय लाग जावे कोई, तो डोरा रस्सी कोई प्रकार की चीज बचण आळी नहीं है। आपणे इणी प्रकार भजन री लाय लाग जाए, तो आपणे कितना ही कर्म करेड़ा है, मोटा मोटा कर्म करेड़ा है, पण एक भी कर्म आपरो नी रेवे। ओ महाराज समझा रिया है, इनो ध्यान लगाइजो। बंधु देत कोई जावे, अरे घर को ताव नहीं पहुंचे आई। बाहर क्रिया कर्म नहीं सूझे, हाथां किलो मोरचा जूझे। देखो महाराज कई लिखे, घर में लाय लागी ने आप कांकड़ में बैठा हो, तो आपरे आंच आई कई? कोनी आवे, दूरी है। इण वास्ते आपरा कर्म है, तो जद तक तो आपरे लाई लाग जाई, तप लागी, अरे कर्म मिटगा, तो आपरे शरीर में भी फर्क पड़ी और भजन में भी फर्क पड़ जाई। आप क्यों पोवी जाओ के महाराज जी म्हारे माथे कृपा हैगी और म्हारा कर्म कितना ही करोड़ा हा जको महाराज म्हारा माफ कर दिया, तो आपरे गति अलग बण जाई। बाहर क्रिया कर्म नहीं धूजे, बारली क्रिया कर्म करी तो आपरा कर्म कदी धूजेला नहीं। हाथां किलो मोरचा जूझे, हाथां भजन करनो पड़ी तो काम चली। जब लगे मांय धस्या नहीं कोई, अरे जब लगे बात सही नहीं कोई। मांय नहीं घुसिया, बारे बारे फिरिया, जब तक आपरा कर्म कटण आला नहीं है। मन कर्मां को राजा कहवावे, बायर भटक हाथ नहीं आवे। ओ मन है, ओ कर्मां रो राजा है। आप भजन कानी जाओ तो मन आपरो एड़ो विचलित है जाई, कह दे फलाणो काम है, फलाणो काम है, फोन करी, भाई संगत में हालो कईं, के मन कह दे नहीं, नहीं, आज तो वो काम है, आज तो वो काम है, ओ आपां ने घाटो घाल दियो। एक एक संगत चूकी तो समझ लो कितो मोटो घाटो है। इनो ध्यान लगाओ, एक संगत चूकी जका रो अनंत ही पार घाटो है। इण वास्ते सत्संग महीना में एक बार वे। अरे भाई सत्संग एड़ी, अरे संगतां तो घणी है, केड़ी संगतां है? गेलो पाणी पीवे बे भी संगतां है, फोन करे फलाणी जगह आ जाइए, और ताश खेले वा ई संगत है, चोरियां करे तो कोई संगत कोनी, आप आपरी संगत है। पण आ एक सत संगत है जको आपने सत में मिलाई देई। सर्पवास बम्बी में होई, अरे बायर कूट्यां मरे न कोई। समझ में आई बात? बम्बी सांप में बड़गो, अरे उण बम्बी ने मुंडा माथे ठोको आप, सांप मरी कईं? कि वो तो मांय बड़गो, मस्त गो। लागे कोनी? मन को बांध सुरत को धारे, अरे शब्द लट ले मांय उतारे। कईं लिखियो, अगर मारनो है तो पहले मार लो, बम्बी में बढ़िया बजे, ये जगह भले लिखियो। बम्बी कूटे बावळा, सर्प मारियो नहीं जाय। मूर्ख बम्बी नहीं डसे, सर्प सबन को खाय। हे मूर्ख, आ बम्बी तो किसी थाने खावे कोनी, इने क्यों कूटे बेटे रा बाप? नौदा भगत जगत में जाणे, अरे परम भगत को साध पिछाणे। क्या साध? जको भजन करियोड़ का कपड़ा फेरणो साध नहीं वे, समझ लो। कई जगह अबार कोई नाटक बणन आवे नी है, बरूपिया। जणे तो उन्हें घर में बैठ दो, वो एक दिन हनुमान जी रो बानो करन आवे, वो हनुमान जी बण गो? कपड़ा फेरने से नहीं बणे, ध्यान लगाओ, भजन करनो पड़ी। हाँ, जणी तो मैं राम ने कह्यो नहीं के कपड़ा में क्या खोट, खोट तो देह में होई। देह में होई। राम भजन बिना नहीं उतरे सिर पापां री पोट। राम भजन बिना सिर पापां री पोट, सिर के माथा माथे पोट बंधियोड़ी है, बैरी पोट उतरे कोनी। साहब ने नींद आयगी। नवधा भक्ति करे कोई भारी, अरे विष्णु लोक को होवे अधिकारी। अरे देखो, सरग हाव हळकी चीज है, पण जावणो बड़ो दोरो है। अरे मोक्ष में जावणो हाव ई सरल है, कीं नी करणो पड़े आपने। आप तो महाराज री शरण ले और थोड़ी आंख्यां डबडबी करो महाराज मुंडा आगे, अरे भजन करो, ओ मोक्ष। अरे सरग में जावणो कितो दोरो है, जो कोई लोग के मतलब सरग में जावां, क्यों जाओ भाई? जाणो तो होरो पण रहणी दोरी। अरे राखे कुण? राखे कुण उठ पड़े? फटा काट दी। आगे के लिखे देखो, शिव ब्रह्मा सो सगत केवावे, अरे इनको लोप कबू नहीं जावे। अर राख दई, जब लगे काल नी पहुंचे आई, अरे बस बैकुंठा परम सुख पाई। जद तक काल उठे नी आयो, जद तक मौज कर लो। उठे भी काल आवे, लिख दियो साहब महाराज। बैकुंठ में उठे भी काल आवे कि तीन लोक तो काल रो पसारो है। देख लो आप भजन करन। इंद्र बणिया बे बाने खाई गयो। बाने खाई गयो। अरे मकोड़े जूण में जन्म लियो। अरे कितनी बार बणियो, एक दो बार नहीं, 14 बार इंद्र पद पायो, हुयो मकोड़ो किसन बतायो। 14 बार 100-100 यज्ञ कर, अरे 72-72 चौकड़ी रात कर लियो 14 बार। अरे पछे कांई करियो? मकोड़ा मरणो पड़ियो, 84 में आवणो पड़ियो। तो आपां एड़ो काम, बोई वेल खोड़ो, आपां एड़ो काम कदे ही नहीं करणो। आपां तो एड़ा संत आपां ने मिलगा, भजन कर, सीधा उण देश में जाओ, उण देश में गया पछे पाछो जन्म लेवण वास्ते आवणो ही नहीं पड़े। आ देख लो। सतगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो, धन्य हो। जब ओ काल विसन को ढावे, अरे चाकर धणी गर्भ में आवे। उथल पुथल आ तीनों किया, जीव भरम का ने अंचर लिया। चाहे बड़ाई सब में होई, सांची बात कहवे नहीं कोई। चाही जां लग निर्भकना। धन्य हो, धन्य हो। आ एक साख पूरी कर दी, जो पानो पलटनो नहीं पड़े। हाँ, हाँ। सुखराम जी महाराज ने धिन हो, धन्य हो, धन्य हो।